जय धर्मे होरमारिन। इन्ना नम्है मझी उक्कर रअदस सरना नवयुवक संघ ही संस्थापक अध्यक्ष डॉक्टर हरि उराँव सरस। एन निमन तेंगा बेद्दोन, इन्ना अकय दव कत्था, अदिन ती मुन्द, एन कत्था तेंगना ती मुन्द, एन सरसिन हुरमी ती मुन्द, जय धर्मे सर। जय धर्मे। एन तेंगा बेद्दोन का नम्है चैनल ही इन्ना ओन चंदो मंजा केरा सर। और नम्है ईरुर गही भी चैनल नम्है दव घोखा लगनर, पसिन नना लगनर, औंगे अबड़ारिन होरमारिन हूँ धइन बअदन, कि नम्है चैनल संगे जुड़रआ लगनर। और एन तेंगा बेद्दोन ई चैनल खोलना ही मूली कारण ईद रई, का सर बगर अकय दव दव नलख नंजर, आद इन्ना गूटी औंदा दव ती मल अख़तारआ लिया, एकालर बरआ लियर संघ ही प्रोग्राम नू, अबड़र एकला अख़आ लियर, मुदा नन्ना नन्ना राजी तर हूँ इदिन ख़ोख़ा ख़ोख़ा अख़आ हेलरर, तम्है राजी नू हूँ ओरे नंजर, अदी ती ईद चैनल ओरे नन्तारकी रई कि ई चैनल एन्देर एन्देर नलख मना लगी रई सरना नवयुवक संघ नू अदिन एदआ खतरी गे। तो इन्ना अकय दव कत्था का सरस नम्है मझी जो तेंगोस का ई सरना नवयुवक संघ जे कि इदिन ती मुन्द हूँ तिंकर रहचस का एन्देर एन्देर नलख मना लगी रई सरना नवयुवक संघ नू और एन्देर घोख ती खुलरकी रई। मुदा जोक बहुत इन्ना फिर मेना बेद्दोन सरस ती कि सर ई चैनल ही माध्यम ती आलर हूँ अख़ना चाही का ई चैनल खुलरका ती आलर और गे एन्देर एन्देर अख़आ ख़क्खरो, इदिन तनी तेंगके तनी। अकय दव और खुसमरना गही कत्था तली जगदीश बाबू। हाँ सर। का इन्ना ता उल्ला नू ओन चंदो मुन्द ई नम्है जे चैनल रई, यूट्यूब चैनल, ईद ओरे मंजकी रहचा, उद्घाटन मंजकी रहचा, और अजम खुसमरना ही कत्था रई कि अक्कुन नीन मेना लगदय, का मला अगर सरना नवयुवक संघ तरती की इन्द्रिम नलख मनी, एका एका किसिम ही का नलख मनी, अबड़ा पेत्त नू आलर गूटी होरमर गूटी एकासे अख़ोर ओंगोर इदिन, तो चैनल दिम ईद एन्ने माध्यम हिके का ईद होरमा आलर ने पेपर मा एरनर, अखबार मा एरनर, ने पूर्व संध्या ही कार्यक्रम नू मा बरनर, और मेन्नर अन्ने आलर होरमर अख़आ ओंगोर, एरा ओंगोर, अन्ने लेखा काम मनो ई चैनल ती, औंगे खुसमरना ही कत्था हिके, और नमगे ईदी गे नमगे इन्ना बग्गे खुसमरना नम इसन नूर अड्डा नू उक्कर रअदत ई बग्गे आलत। खुसमरना गही ईद कत्था तली का, नमगे एन्ने लग्गे लगिया कि का जनी नम्है चैनलन आलर एरोर का मा एरोर। हाँ। पहें नम एरा लगदत कि हुरमी चैनल नमगे एकअम बेसे लग्गी। पहें आलर गा 1000, 2000, उन्नी महीना नू एरा लगनर। और अक्कुन इन्ना एरा ओन महीना पूरा लगी, ओन महीना नाम उद्घाटन नन्ना ओन महीना पूरा लगी। पहें नम्है वीडियो जे सजा लगदत नम्है चैनल नू, आद 30 तारीख नू नम सजा गे ओरे नंजकत। बअना गही ईद कत्था रई का अक्कुन इन्ना उद्घाटन उल्ला हिके, पहें इन्ना ती पाँच रोज ख़ोख़ा नम्है वीडियो इया सजतारा। और आद सजतारा तो आलर अदिन, खरा बग्गे आलर पइतर लगनर और मुरुख एरा लगनर और नीम अक्कुन एरा लगदर का मला इन्ना ता उल्ला नू, ओन्टा दू जन गे 300 अरगर मना गे, हाँ। मने 300 सब्सक्राइबर मंजर केरर। तो ईद हूँ कोहाँ कत्था दिम हिके। औंगे अक्कु जगदीश बाबू लग्गा लगी का मला ई जे नम्है चैनल रई यूट्यूब, ईद दव लेकन चलरओ कालो बेसे लग्गा लगी। हाँ, सर। और आलर, और हजार हजार मनोर कालोर अन्ने लग्गा लगी। तो नम्है हूँ ईद उद्देश्य रई, सरना नवयुवक संघ कमना ही उद्देश्य रई, और ई चैनल चलाबअना ही उद्देश्य रई, का नाम जे ख़ोंड़हा गे घोखदत, हाँ, सर। ख़ोंड़हा गे नाम टूड़दत, बचदत, नीम होरमर पीएचडी रिसर्च नना लगदर, बचऊ टूड़ू आलर, पढ़ू लिखू आलर, रिसर्च ननू, खोज ननू, बिद्दू आलर, इया जुड़रआ लगदर, जुड़कर रअदर, और इदिन नीम चलाबआ लगदर, तो एंगा लग्गी कि ख़ोंड़हा ता चाजरका आलर दिम नीम हिकदर नीम हूँ। हाँ। एन्देरगे कि नीम इवंदा बचआ टूड़ा लगदर, तो ख़ोंड़हा ता चाजरका आलर हिकदर नीम। तो बचऊ टूड़ू आलर हिकदर, और निम्है लेखे आलर ई चैनलन चलाबअदर। औंगे लग्गी कि आलर निमन हूँ एरर कि ई वीडियो गुट्ठिन एरा बेद्दनर कि मला इया चलाबऊ आलर एन्ने एन्ने लूरगर आलर, मैनगर आलर जुड़कर रअनर, अन्ने हूँ बअर की एरा ननर होले एंगा एन्ने हूँ लग्गी। खैर जे भी रई, पहें दव नलख रई, ख़ोंड़हा गे दव कत्था नम तेंगदत, इबड़ा कत्थन मेना बेद्दनर नम्है ख़ोंड़हा ता आलर, ईद नमा गे दव कत्था तली, और नमा गे खुसमरना ही कत्था तली। अगर एन्नेम मेनोर और आर हूँ इन्द्रिम तम्है घोख रई, अदिन आर भी शेयर ननोर, होले खोड़हा और बढ़ियर और दव मनो ओंगो। और ई उद्देश्य दिम नम्है ई चैनलन ओरे नना की चलाबअना गही घोख रई। औंगे गे इन्ना जे अक्कुन ओन महीना के ला मंजा और नम खुसमरना कत्था बआ लगदत, तो ई दव कत्था हिके मनो ओंगी, ईद ओन चान, ओन बछर मनो कालो, होले ए बग्गे आलर मनोर, अगर बग्गे आलर मनोर, होले नमा गे और खुसमरना उल्ला बेड़ा बरओ, नमा गे दव लग्गो, जुक्की आलर मनोर, होले औंदा दव मा लग्गो। हाँ, सर। तो ईद भी नम्है नलख मइय्याँ ईद अन्ने निर्भर मनो ओंगी कि मला एवंदा बग्गे आलर जुटरआ ओंगोर, जोड़रआ ओंगोर नम्है गने, एवंदा दव लग्गो नम्है नलख, नम्है कत्था, अदिन मेनर की आलर बग्गे ती बग्गे जोड़रआ ओंगोर। हाँ, सर। औंगे दव लग्गो। अके दव कत्था बाचके सर, और निमन तेंगा बेद्दोन का ई चैनल नू बग्गे ती बग्गे टुडू बचउर गे नीम डिस्क्रिप्शन नू एरदर होता टूड़का कि नम्है भाखा, संस्कृति, रीति रिवाज, इबड़ा ही पत्त नू बग्गे ती बग्गे तेंगा ख़क्खरआ लगी एन्देर का आलर कुन शहरीकरण तरा मनते कालनर, इज्जु बरते कालनर, तंग्है भाखा संस्कृति नम्बते कालनर, अबड़ा गुट्ठी ही कत्था इय्या मेना ख़क्खरआ लगी। तो मानिम इय्या दव दव कत्था एरा ख़क्खरई, और इदिन नम्है जिनगी नू इदिन हुरमी बेरा होते काना के दव कत्था रई कि नाम एकासे बछरओत। एन्देर का आलर बअनर का भाखा दिम एकअम आलर गही पहचान हिकी, अन्ने भेसे इय्या कत्था जोड़रकी रई। तो ई सरना नवयुवक संघ ही माध्यम ती इबड़ा कत्थन आगे ख़क्खरआ लगी और ईद हूँ तेंगतारआ लगी। एरे इय्या कैरियर गही भी कत्था मना लक्की रई कि टूड़र बचअर की टूड़ू बचउर अदिन एन्देर नना, मतलब बरना बेड़ा नू एन्देर ननो रओ। तो तेंगतारआ लगी कि नौकरी चाकरी नू हूँ ईद ओन्टा कुँड़ुख़ भाखा गही पेपर नू होअर के इय्या ती बग्गे नंबर ओन्द्रआ लगनर, चाहे पीएचडी गुट्ठी नना लगनर तो इय्या जोक ढिबा कौड़ी मना लगी। अदिन ती मुन्धारे हूँ कालोर तो जोक जोक जैसे और हूँ डिग्री गुट्ठी ख़क्खरई अत्रु, सहाड़ा ख़क्खरई होले, इत्रु नम्है ढिबा तो कमाबअम लगदत, नम्है भाखन हूँ परदआ लगदत। एन्ने भेसे इय्या मेना गे एरा गे ख़क्खरई। तो अके दव कत्था रई, और अके दव एन बअदन का नीम इय्या ती अख़आ खतरी गे नीम चैनल नू जुड़रका रअदर, एन ती इदिन हूँ और बआ बेद्दोन का नीम जेतअम भी आलर एरदर इदिन, इदिन बग्गे ती बग्गे कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर मझी ई चैनलन अंड़सताना गही चिहुट नना, ताकि आलर और बग्गे ती बग्गे इदिन अख़ओर, और कुँड़ुख़ भाखा ही पत्त नू अख़ओर, होले अबड़र और बग्गे आकर्षित मनोर ई चैनल तरा। एन्देर का इन्द्रिइम चीजन अख़नर आलर तबे मइय्याँ आकर्षित मनर और अख़आ बेद्दनर इदिन कि भाई टूड़ोम बचओम कुँड़ुख़ भाखा नू तो एन्दरा फायदा मनो। तो भाई इदिन अख़आ खतरी गे तो ई चैनलन शेयर नना। जोक जोक नम्है मझी लूरगरियर एन्नेम बरते रओर, जैसे हरीश सर रअदस, अन्नेम और हूँ रअनर लूरगरियर, अबड़र हूँ तेंगोर ई चैनल नू। एन्ने एन्ने लूरगरियर रअनर कि अबड़र भी तेंगोर बहुत सारा कत्थन कि एन्देर नन्ना चाही नम्है ख़ोंड़हन बछाबआ खतरी गे। औंगे ई चैनल नू जुड़रका रआ, हुरमी किसिम गही एरा ख़क्खरओ और निमन बआ बेद्दोन का इन्द्रिइम चीज अम्बरना भेसे लग्गी कि मला ई टॉपिक नू कत्था मन्ना चाही। होले अदिन नीम कमेंट बॉक्स नू आ टॉपिक ही पत्त नू मैसेज नना दरी बआ कि इदी ही पत्त नू हूँ वीडियो बनना चाही, कि मना ओंगी कि अदी ही पत्त नू हूँ वीडियो बनओ होले आलर गे हूँ पुना एन्दराम एरा ख़क्खरओ। एन्दराम एन्दराम अम्बरआ ओंगी एम्है तुरु। तो एन निमन बआ बेद्दोन का चैट बॉक्स नू नीम जरूर आ कत्थन सजआ, ताकि आलर मझी आ कत्थन एम अंड़सताना गही चिहुट ननोम। तो अकय दव और निम्है अकय दव कत्था कि नीम चैनलन इवंदा पसंद नना लगदर और इवंदा चोन्हा चिआ लगदर और सब्सक्राइब नना लगदर और एन्नेम परदआ खतरी गे चैनलन नीम सब्सक्राइब, ख़ोंड़हा मझी बिड़नुम रआ, ताकि नम्है चैनल और परदो और भाखा हूँ परदो, एरा गे हूँ ख़क्खरओ, अख़आ गे हूँ ख़क्खरओ, मना हूँ कि जोक पहटा तरा जोक जुदा मनी होतय, तो अन्ने बेसे ई चैनल के माध्यम तुरु और हूँ ख़क्खरओ एरा गे कि पहटा पहटा अज्जु इज्जु कालर के हूँ एरा ख़क्खरओ, औंगे नीम इदी इय्या जुड़रका रआ, एका जो एन्दरा मनी आद एरा ख़क्खरओ। तो होरमारिन एन धइन बअदन, अरा सरसिन हूँ एन अकय धइन बअदन कि एमा गे इवंदा, एमन बाचस सरस दिम बाचस का एन्ने बेसे नमा नलख नन्ना चाही ताकि ख़ोंड़हा ता आलर अख़ओर नम्है नलखन, नम्है नलखन हूँ अख़ओर और नाम एन्देर नना लक्कर रअदत, चाहे नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर गे एन्देर नन्ना चाही, ताकि नम्है ख़ोंड़हा हूँ सुधरारओ, टुडू बचउर हूँ इय्या दव ती बरओर, इय्या नम्है भाखा नू टूड़ा बचआ गे बरओर, ताकि एन्दराम अख़नर तबे मदिन इंटरेस्ट होनर और इय्या भागीदारी होनर और अदिन आगे परदअनर। औंगे इदिन बग्गे ती बग्गे शेयर नना, ताकि नम्है तरा, नम्है कुँड़ुख़र और बग्गे ती सिखरओर। और होरमारिन इवंदम बआ के एन धइन बअदन, अरा सरसिन एन ढेर बग्गे धइन बअदन सर। हाँ, निंगन हूँ धइन बअदन, और मीनू और ईरू आलारिन होरमारिन जय धर्मे बअदन। जय धर्मे। जय। जय।